देखा तर भैया तोरा ला कितना महंगा राखी मंगैले बानी कि तू हमरा के लहंगा कीन देब। इन रंग बिरंगे धागों में जीवन के मीठे रागों में रिश्तों का ये पावन बंधन बंधे कलाई पे जिस दिन तूने संसार राखी भाई जब ना खियावे के रलवा ह त लल चला है काहेला। आज के दिन बहिन नानू खा लई, खाली भाई खा लई आ खा के पेट फुलावल। हमार पैसा लाव। कथी के रे? राखी बहन नहीं ओकर। जब राखी के पैसे लेवे के रहलौ ह त बनले ह काहेला? खोल ले अपन। भाई के राखी बहन के कहीं खोल